ये देसी रसिया नहीं देसी देसी इनका कथी जानते हैं हम का कहो कि चल ले चली तो के कहावा कहाँ भैया कहावा कहाँ गजेंद्र भैया ओयो में हमरा बहुत ही सस्ता रसी कि चल ले चली तो के इधर देखो ना पगली रे पगली ताक इधर देखो इधर आओ लाज लगे त करे कि ओयो के कमरा में वाह मजा ले हल जाई रसिया ए रसिया रसिया सुनए के चदरा फिल्म हीरोइन से न कम लागतारू बूढ़ावा जवान के पसंद लागतारू कि केहू कहे बम केहू कहे आइटम तू रसियन लागतारू क्या बात आई देखी तो धन बड़ी ए रसिया धन बड़ुए रसियन दीपक भैया के छोट भाई बने ना दीपक भैया के छोट भाई हमने के बड़ भैया के तरफ से आशीर्वाद बा दिल से अभिनंदन बा खुशी जी के संगे गाना हो जानत नहीं कौन कि चश्मा लगा के है ने सम लागतारो कि साउथ वाला हीरो से न कम लागतारो कि तोहरे के दिल हम देहबे करे जा तू तो बम लागतारो ओहो हो कृपया जो लाइन पे है एक बार पर्चे करवा दीजिए अच्छा बना रहे हैं वीडियो आप तनी तू बैठ जा 2 मिनट खाती बैठ जा तारा के ले तरनी पर्चे बाद में लिया था पर्चे के टिंकू भैया एक बार कॉल कर दीजिएगा कि ये हीरा है इलू मायरिया कि हमारो दुबरिया गइलू भू गुरु होने के उपेंद्र पांडे बाबा जी विनोद भैया गजेंद्र शर्मा भैया जी कर हम बहुत बड़ा फैन बानी हम चाह विनोद भैया से कि रुआ तनी हमरा लगे जे खाली 1 मिनट खाती जब हमरा लगे रुपया पैसा ना रहे जब हम कुछ ना रहे ना तो भैया के यहाँ करके हम कई जमाने लागत है कि 2-2 साल 3-3 साल आके कंटिन्यू रहो सारी भैया की जब बने स्टूडियो बा सूरज एंटरटेनमेंट के नाम से एक खाली जोरदार ताली बजा दी भैया खाती थैंक यू ये सम्मान ये जो हमें मिला इसके लिए बड़े भैया को दिल से लगे एगो कुर्सी दे दी है जो बैठाई है ना एक कुर्सी 2 कुर्सी का और व्यवस्था कर दीजिए कि भोरे भोरे जाई के तू भोगवा लगावलू कि हमारो नसीब नहीं चरण के धू कि एही रहे इलू मायरिया कि हमारो दुबरिया गइलू भू कि एही रहे इलू मायरिया अब तो भोरे भोरे जाई के तू भोगवा लगावलू भोरे भोरे जाई के तू भोगवा लगावलू भोरे जाई के तू हमारो नसीब नहीं चरण के धूल हमारो नसीब नहीं चरण के धूल कृपया जूता खोल दीजिए खोल दीजिए माँ का पूजा करना है माँ का पूजा करना है माँ खिसिया जाए कि एही रहे इलू मायरिया आओ तो हमारो तू बजिया इलू फूल एही रहे इलू मायरिया हमारो तू बजिया गइलू भूल एही रहे इलू मायरिया भोरे भोरे जाई के तू भोगवा लगावलू भोरे भोरे जाई के तू भोगवा लगावलू हमारो नसीब नहीं चरण के धूल हमारो नसीब नहीं चरण के धूल रहुआ काहे के पैसा देता नहीं लेकिन देता नहीं तो धो लेता नहीं काम भाई बरा रघुआ देम तुम छोड़ रहुआ लगन में ढेर कमा ले दीपक भैया हमारे गार्जियन हैं और बड़े भाई हैं जब भी हम लोग आते हैं भैया के यहाँ पर जरूर हम लोग ठहर के जाते हैं 2-4 घंटा काहे कि सारा रसगुल्ला फेंक लगन बा
अच्छा ठीक बा कि एही रहे आइलु मायरिया तो हमारा दुबरिया आइलु एही रहे आइलु निमियादा गए जगदम्बा मैया झुलुहादा गलबानी हो जगदम्बा मैया हो जगदम्बा मैया हो तो जगदम्बा राउर तारा मैया तो जगदम्बा राउर गीत के लास्ट लाइन भजन के टाइम माना ये लिए कि जब मंच पे देवी जी लो लो तो फिर दिक्कत बा। जय श्री राम कि अंगना लिपवले बनी हरे चौका पुरवले बनी गजमाती दिया ना मैया कि आज हम जरवले बानी तो चौका पुरवले बानी असरा लगवले बानी कलसा धरवले बानी जलसा करवले बानी कि असर में कहीं तैयारिया कि एही रहे आइलु मायरिया कि हमार दुआरिया गइलु कि एही रहे आइलु मायरिया हमार दुआरिया गइलु एही रहे पुजाना होला मायके भोरे भोरे और हमके हरा चढ़ मरिया जोरे जोरे और हमके हरा चढ़ जोरे जोरे पुजाना होला मायके भोरे भोरे खुशी जी जब पहल का बार गीत गौनी तो एक लाइन गौनी लेकिन हम कहने कि सरमा धनंजय अइले हरे सेवा में सब कुछ लैले कि रहुरे चरण में माई आके अपन शीश नवैले कि खुशी के भजन सुनी मन भइले खुश। अच्छा माटी के मूर्ति गा दी फरमाइश बा भाई के कि यही रहे आइलु मायरिया कि हमारा दुआरिया गइलु